जय जोहार संगवारी हो, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आज 15 अगस्त हरे, तो हमन जाथन संगवारी हो ओ जगह मा जहाँ पे ध्वजारोहण होने वाला है। देख सकथो संगवारी हो, हमर तिरंगा झंडा कितना प्यारा लगत हे ना। अउ आज मैं भी फुल तिरंगा झंडा वाले कपड़ा पहिने हव संगवारी हो, तैयार होए हव, देख सकथो ए दे। तो संगवारी हो, आप मन ला मैं लेके जाहूँ ओ जगह में, तो आप मन बने रहना। अभी सुबह 7 बजे संगवारी हो, तो मैं अभी तैयार होए हव अउ थोड़ा देर में निकलने वाला हव संगवारी हो। तो वहाँ जाके आप मन ला ध्वजारोहण, झंडा फहराही, ओला दिखाहूँ संगवारी हो, तो बने रहना। संगवारी हो, मैं हो गे हव तैयार, तो देख सकथो आप मन। अउ आप मन ला लेके चलत हव संगवारी हो, जहाँ पे ध्वजारोहण होथे, भव्य तैयारी चले हुए संगवारी हो। तो वहीं आप मन ला लेके चलत हव, जहाँ पे ध्वजारोहण होथे संगवारी हो। ए हरे मोर घर, अउ मैं निकल गे हव जाए बर। तो संगवारी हो, आप मन बने रहना, आप मन ला मैं वहाँ ले जाके दिखाने वाला हव। तो संगवारी हो, अभी हमन जात हन ए तरफ यहाँ से, तो बने रहना संगवारी हो, आप मन ला लेके चलत हव मैं ह। संगवारी हो, देख सकथो, ए हरे भारत माता चौक, अउ यहाँ से संगवारी हो, हमन जाथन पीजी कॉलेज मैदान। तो वहीं हे संगवारी हो ध्वजारोहण, तो आप मन ला वहाँ पहुँच के दिखाबो संगवारी हो, तो बने रहना आप मन मोर वीडियो मा। संगवारी हो, आप मन देख सकथो, ए हवय हमर यहाँ के नगर पालिका। यहाँ भी अभी ध्वजारोहण के तैयारी चलत हे संगवारी हो, आप मन देख सकथो। अउ हमन जात हन थोड़ा आगे ए तरफ, तो आप मन बने रहना संगवारी हो। संगवारी हो, तो देख सकथो आप मन, बस सामने ही मैं जात हव संगवारी हो, पहुँचने वाले हव पीजी कॉलेज, तो बने रहना आप। संगवारी हो, देख सकथो, हमन पहुँच गे हवन यहाँ पीजी कॉलेज, ए हरे, अउ यहीं होने वाला है संगवारी हो भव्य ध्वजारोहण। तो आप मन ला लेके आए हव संगवारी हो, यहीं दिखाहूँ। देख सकथो ए आसपास एरिया ला, यहाँ से सब झन के आगमन होथे संगवारी हो। अउ अभी मैं जाहूँ अंदर ए तरफ, तो देख सकथो संगवारी हो, अभी मैं जात हव अंदर, तो बने रहना आप मन। तो यहीं से जात हव संगवारी हो मैं अंदर, आप मन बने रहना। अंदर जाके आप मन ला जो भी होथे कार्यक्रम, ओला दिखाने वाला हव, तो बने रहना संगवारी हो आप मन मोर साथ। जय हिंद। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, मैं पहुंच चुके हव पीजी कॉलेज मैदान अउ थोड़ा देर में ही यहाँ पे रंगारंग कार्यक्रम ध्वजारोहण आरंभ होने वाला है संगवारी हो, तो आप मन बने रहना। यहाँ देख सकथो, पूरा सजे हुए है। तो संगवारी हो, आप मन यहाँ देख सकथो, बॉक्स अनाउंसमेंट सेटअप वगैरह यहाँ पे लगे हुए है। अउ ये हरे मंच संगवारी हो, यहाँ से तो देख सकथो संगवारी हो, चौरा मस्त सजात हवे फूल से। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ पे परेड के तैयारी शुरू हो चुके हे। थोड़ा देर में ही ध्वजारोहण होने वाला है संगवारी हो, देख सकथो यहाँ। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ पे परेड के तैयारी हो चुके हवे, थोड़ा देर में ही चालू होने वाला है। देख सकथो, खूब ज़्यादा भीड़ है संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ परेड चालू हो चुके हे। ये दे। पुलिस अधीक्षक श्रीमान डॉक्टर अभिषेक पल्लव जी के, डॉक्टर अभिषेक पल्लव जी। का कार्यक्रम प्रारंभ होने जा रहा है। कृपया सब अपने स्थान पर खड़े होने का कष्ट करें और वर्दीधारी रैंक होल्डर सैल्यूट भी करें। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ पे ध्वजारोहण हो चुके हैं। तो संगवारी हो, ध्वजारोहण हो चुके हैं और यहाँ परेड म्यूजिक चालू हो चुके हैं। आप मन देख सकते हो, हमारा राष्ट्रगान, हमारा संगवारी हो, यहाँ पे विधायक साहब देख सकते हो, परेड के इंक्वायरी करते हुए जात हे। संगवारी हो, देख सकते हो आप मन। अगला प्लाटून है जूनियर डिवीजन प्लाटून। अब वही यार फायरिंग, अब वही बेटा फायरिंग देखो। हाँ, देखना पहली। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, फायरिंग होने वाला है कुछ ही टाइम में। हाँ। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ बहुत ज़्यादा बारिश चालू हो चुके हैं, परेड चालू हो गए हैं यहाँ पे, देख सकते हो। तो संगवारी हो, देख सकते हो, हमर भारत के शान और हमर जवान मन ला देख सकते हो संगवारी हो, परेड में कैसे जरत हवय, देख के बहुत अच्छा लगिस संगवारी हो, दिल खुश हो गए। कदम से कदम मिलाते हुए हमारी जवान। हमने हमेशा देखा है, चाहे मौसम। बिजली ठाकुर के नेतृत्व में स्वामी आत्मानंद हिंदी माध्यम उत्कृष्ट विद्यालय कवर्धा का प्लाटून माननीय मुख्य अतिथि महोदय को सलामी देकर आगे बढ़ते हैं। तो संगवारी हो, देख सकते हो कितना अच्छा यहाँ पे आनंद भरे मौसम माहौल बने हुए हैं, तो देखते रहना आप मन। देख सकते हो आप मन। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पर कितना अच्छा माहौल है। और 15 अगस्त के जो अवसर मा बहुत अच्छा यहाँ पे रंगारंग कार्यक्रम बने हुए हैं संगवारी हो, तो आप मन देख सकते हो। संगवारी हो, देख सकते हो, लइका मन के कुछ कार्यक्रम यहाँ पे होने वाला है, तो आप मन देखते रहना संगवारी हो, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। यहाँ पे देख सकते हो आप मन। फोटोग्राफी होगी। उत्कृष्ट मार्च पास्ट के प्रदर्शन के लिए सभी जवान। संगवारी हो, तो देख सकते हो यहाँ पे बच्चा मन के डांस कार्यक्रम चालू हो चुके हैं। कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताना संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकते हो, लइका मन के कार्यक्रम बर तैयार होए हुए हे। कौन से गाना में डांस मा गुड़ी? आय डारा लोर गे छत्तीसगढ़ी गाना संगवारी हो, देख सकते हो ये दे। और आप मन कौन से गाना में हो? पंजाबी गाना, पंजाबी सॉन्ग में है। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, अभी और चलत हवे। इस तरीके से आप यहाँ भी देख सकते हो पूरा। जय जोहार। तो देख सकते हो संगवारी हो, सब झन पूरा तैयार है, लइका मन बहुत ज्यादा उत्साहवर्धक से। आप मन देख सकते हो पूरा। देख सकते हो कोई किसान बने तो कोई भारत माता तो कोई फौजी। तो आप मन देख सकते हो संगवारी हो कितना अच्छा तैयारी करे गे हे लइका मन अपन अपन। तो आप मन देखते रहना संगवारी हो। हमारे सांस्कृतिक टीम के द्वारा बहुत ही खूबसूरत प्रस्तुति आप सबके लिए दी जा रही है। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला यहाँ के स्वतंत्रता दिवस मना के, आप मन जरूर बताना संगवारी हो कमेंट करके। यहाँ देख सकते हो। संस्कृति स्वामी आत्मानंद विद्यालय कचहरीपार। तो संगवारी हो, जय जवान, जय किसान। संगवारी हो, आज 15 अगस्त में आप मन ला मैं यहाँ लेके आया हूँ। यहाँ जो भी कार्यक्रम होइस, आप मन ला दिखाया संगवारी हो, कैसे लगिस आप मन जरूर बताना। और आज की वीडियो मोर यहीं तक रही संगवारी हो। देख सकते हो बहुत ज़्यादा भीड़ है पीजी कॉलेज मैदान, जहाँ पे ये कार्यक्रम होइस संगवारी हो। तो आप मन ला सुबह से लेके अभी दोपहर 1 के बजते तक दिखाया संगवारी हो। तो कैसे लगिस जरूर बताना। आप मन देख सकते हो बाहर भी बहुत ज़्यादा भीड़ है। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम, हैप्पी इंडिपेंडेंस डे, भारत माता की जय।